केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज रायपुर म राष्ट्रीय किसान सम्मेलन म होइन शामिल अउ किहिन कि भारतीय जनता पार्टी ह किसान मन के हित म फैसला के संग संकल्प लेके करत हावे काम। किसान मन के आशीर्वाद ले बने हे प्रदेश म भारतीय जनता पार्टी के सरकार। राजधानी रायपुर के साइंस कॉलेज मैदान म आज भारतीय जनता किसान मोर्चा डहार ले किसान महासम्मेलन के आयोजन करे गिस। एमा मुख्य वक्ता के रूप में केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह मौजूद रहिन। किसान मन ल संबोधित करत राजनाथ सिंह ह किहिन कि कांग्रेस के पाछू 5 बछर के सरकार म खाली भ्रष्टाचार के बोलबाला रहिस हे। एखर सेती विकास के काम ह पाछू छूट गे रहिस हे, लेकिन अब भाजपा सरकार बने के बाद प्रदेश ल विकास के रस्ता म दोबारा लाए बर अलग-अलग तरह से कल्याणकारी योजना बना के काम करे जात हे। उनकर कहना रहिस कि जब ओह प्रदेश में भाजपा के प्रभारी बने रहिन, तब 2003 में पहली घांव भाजपा के सरकार इहां बने रहिस हे। अब एक बार फिर छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार बने हे अउ किसान मन के समर्थन से सरकार बने हे। उनकर कहना रहिस कि छत्तीसगढ़ ह किसान मन के गढ़ हे, एखर सेती यदि छत्तीसगढ़ के विकास करना हे, तो किसान मन के भाग्य ला भी चमकाना पड़ही। छत्तीसगढ़ राज्य बनाने का काम पहली बार यदि किसी ने किया था तो हमारे पूर्व प्रधानमंत्री आदरणीय अटल बिहारी वाजपेयी ने किया था, भारतीय जनता पार्टी की सरकार ने किया था। लेकिन बीच में 5 वर्षों के लिए यहां पर जो कांग्रेस की हुकूमत आ गई, कैसी सरकार चली है, भ्रष्टाचार का कितना बोलबाला था, यह आपको बताने की जरूरत नहीं है, आप सभी को एहसास होगा। आज मैं छत्तीसगढ़ की जनता से यही कहने आया हूं, हम लोगों ने, भारतीय जनता पार्टी ने छत्तीसगढ़ राज्य बनाया है और जो छत्तीसगढ़ राज्य विकास की पटरी से उतर चुका है, उसको पुनः विकास की पटरी पर लाने का काम यदि कोई पार्टी कर सकती है तो वह भारतीय जनता पार्टी कर सकती है। उनकर कहना रहिस कि लोगन मन ला अपन स्वास्थ्य ला मजबूत करे बर अब मोटा अनाज खाना जरूरी हे, काबर कि वो खुद अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दोनों मोटा अनाज के सेवन करथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।